राम राम। पूर्वांचल नामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हहीं शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। बिहार में सियासी खेला तो होई। हमरा ई बुझाला कि जब से बिहार अस्तित्व में आइल बा तब्बे से यहाँ राजनीति में कुछ न कुछ अलगे होत रहल बा। एकरे बारे में कहल जाला कि यहाँ के ज़मीन राजनीति खातिर बड़ा उपजाऊ है। यही मारे यहाँ के राजनीति में जितना प्रयोग होत रहेला उतना कोनो दूसरा प्रदेश में ना ही लौकेला। जेडीयू नेता और बिहार के मुख्यमंत्री एकर जियत जागत उदाहरण हमें। अपने सियासी फ़ायदा खातिर इनके एक पार्टी से दूसरा पार्टी और दूसरे पार्टी से फिर पहिलका पार्टी में पलटी मारे में महारत हासिल है। अपने यही कला के चलते बिहार के 9वीं बार मुख्यमंत्री बनने में फिर सफल हो गए बाना। ये अलगे मामला है कि यह पद पर यही बेर अधिकृत मुहर 12 फरवरी के विधानसभा पटल पर लगे वाला बा। यह दिन इनकर सरकार आपन विश्वास मत हासिल करी। हालांकि आंकड़न के बाजीगरी में तो इनकर सरकार बनने में कोनो शक सुबह नहीं खे, लेकिन बिहार है, यहाँ कछु कहल ना जा सकेला। ए बार ऐसनका लागत आ जे एहू जा हार्स ट्रेडिंग हुई। एकर चलते कुछ दलन में टूट भी हो सकेला। एकर गंभीरता यही बात से जानल जा सकेला कि बीजेपी जैसन पार्टी भी अपने विधायकन के सहेज के रखले बा। ए पर बड़ा ध्यान देत बा। अब यहाँ इहो जानल बहुत जरूरी बा कि कौनो पार्टी में एकर खतरा कितना बा, कौने पार्टी से ढेर विधायक टूट सकेला। प्रदेश में एबर जैसे एनडीए के सरकार बनल तब्बे से कांग्रेस जैसन पार्टी सियासत के निशाना पर आ गई। मानल जाता कि कांग्रेस के 19 गो विधायकन में से 9 गो विधायक बीजेपी और जेडीयू हाईकमान से सीधे संपर्क में बनल बाने। पूर्णिया में जवन कांग्रेस विधायक दल के बैठक भइल रहे ओहू में ये बात उठल रहे, काहे से कि ओमे कई गो विधायक पहुँचल नहीं रहना। पार्टी में औरी कोनो टूट ना होखे हमारे कांग्रेसी विधायकन के हैदराबाद ले जायल गईल बा। एकरे पहलहू कांग्रेसी विधायकन के तूरे के प्रयास भइल रहे, लेकिन प्रयास के बीचे नीतीश कुमार के पैतराबाजी से सरकार बदल गई और वही कांग्रेस से मिल के इनके सरकार बनावे पड़ गई। अब एक बार फिर जब परिस्थिति बदल ली है तो फिर से जेडीयू के रणनीतिकार लोग वह मुहिम के अंजाम देवे में लग गई बाड़ू। जानकारी मिल रहल बा कि कांग्रेस के 3 गो विधायक हैदराबाद नइखे पहुँचल लोग। ऐसन के खतरा बीजेपी के भी बा, काहे से कि राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव 1992 के कहानी फिर से दोहरावे में बेरी लाग गई बाना। वो टाइम इंदर सिंह नामधारी के मदद से लालू अपने मिशन में सफल हो गए रहने। यही मारे पता चलता जे बीजेपी भी फ्लोर टेस्ट ले अपने विधायकन के बोध गया या कहीं ले जाती बा। ऐसा नइखे कि भय खाली कांग्रेस और बीजेपी के ही बा, बल्कि जेडीयू भी डराइल बा। नीतीश सरकार के करीबी एक जना मंत्री खुदे मनने कि उनकरे विधायकन के भी तूरे के प्रयास हो रहल बा। यह कुल देख के सियासी जानकार लोग मानता लोग कि 12 फरवरी के होखे वाले विश्वास मत के दौरान सदन में खेला होई जरूर। ऐसा हूँ लगता जे क्रॉस वोटिंग भी होई। एकरे खातिर एनडीए और महागठबंधन दोनों लोग डराइल बा। ढेर डर कांग्रेसियन के लेके बा, काहे से कि एन्ने उन्ने जाके खेल बिगाड़ सकें। आज के कार्यक्रम में बस इतना ही। फिर मुलाकात हुई यही चैनल पर यही समय। तब तक खातिर राम राम।